कुरान तस्वीर वाली कुरान में रबा चाचे जमा खत्म को के पता राव की दागी बखरा वा रेहानतुल हिब शेखुल हदीस मौलाना ज़करिया रहमहुल्लाह रहमतन वासिया दी फज़ाइल आमाल की फज़ाइल कुरान की हदीस रोलो और दा हदीस जिक्र करो मिशकातुल मसाबी के दा हदीस थी तिरमिज़ी के दा हदीस थी और फज़ाइल आमाल के दा हदीस जिक्र शो समा नबी फरमान रब ने फरमाया पयुष फानी अल्लाह दा रमजान सिफारिश कबूल कर कुरान सिफारिश कबूल जिसे रोजे में सभा क़यामत पर अल्लाह पाक अदालत इसका सिफारिश सुभान अल्लाह कुरान इसका सिफारिश की और वरनज़िल मिनल कुरानी मा हुवा शिफाउन व रहमतुल लिल मुमिनीन हां कुरान और रहमत थी तास्जिक मशकूर जो कि खत्म को ज़माना दिन पर में अव्वलुहा रहमतुल लिल मुमिनीन नस्बत रहमत सुभान अल्लाह कुरान रहमत रमजान रहमत कुरान बरकत रमजान बरकत कुरान की मग़फ़िरत रमजान की मग़फ़िरत और कुरान माने अमल जहन्नम ना निजात दे और रमजान के ज़माने में ऊपर में वो आखिरुहा इत्कुम मिनन नार आखिर सूरत जहन्नम न खलासी सुभान अल्लाह कुरान की निजात दे रमजान की निजात दे और ये बेहतरीन जिक्र भी सुनो और कुरान की मग़फ़िरत दे रमजान की रमजान की मग़फ़िरत है संसार में पूरे पुरस्कार को यार रमजान की मग़फ़िरत है रमजान की मग़फ़िरत है रमजान की मग़फ़िरत है मग़फ़िरत से तो खबरें करो जमात पटेल में से की तासु से करो रोजमात पटेल में से करो हां क्या खबर के मतलब आप कैसे काम करेंगे ये लोग जो यूट्यूब लगाएंगे तज़मा में का किला बोली तज़मा में का किला अबो सुस्कड़ी शा बोली तज़मा में का गिलास की शरबत है अबो पकड़ने के अबो अधिकार की पंजक के ताजो ताजो पता तो जमाती पटेल की सकीगी तासु करे दुआ करे वाह ऐसे करे ठीक है वाह ऐसे करे ज़मा को समझता जज्बात को तासु को ज़मीन को माखूज़ तेरे किसी चोट माफ को तेरे स्पीड माफ को सदला मेरे इंस्पेक्टर ना आपको माता हक़ी सुनो साहनम आपको जब चेक पोस्ट की उतरी तू उस पटकी में हुआ लिखी रही था माता हुई सका के था उस तरी सड़ी तोड़ दे कमरी से जब सड़ी पटकी वाली लिखी रही करना और तस्वीर आ गई हुई सका के माँ तेरे डर जब डोल वाप सुनी तो शिश मैं सालिमा हो चुकी रमीना और पटके वाली ने मुंडा है मगर मुंडा का सही मुझसे कहा के पस्तर को दी चटी नास्ती इस्लामाबाद तो वैसे मोटरे का कुछ रहता फाइन चाचे मास्क नहीं अच्छा बोली 5000 रुपए फाइन सशीदी मोटरे का कुछ मात एक्सपेक्टर हुई थी मास्क किधर है मैं तो क्या जरूरी थी माँ तो जो माफ कर रहे माँ इंस्पेक्टर तभी माँ के दाढ़ी किधर है सभी रंग को ऐसे जवाब रखे माँ सभी दिख गिरा माँ सभी दिख गिरा बोले तो समुद्र पूजा में हुकूमत रहा हो तो चाकी नहीं चिपाएं पे उन्हें तो वो भी इंशाल्लाह अल्लाह इमाम इत्तिलाफ खाई तो जिस हुकूमत रहा इंशाल्लाह माँ तो उसे माफ किरे माँ थे दाढ़ी किरे सभी रंग को तक तो तेरा पता मुश्किल क्या आज़ार ले तो क्या शमा तो उसे मौलवी निकलो मैं से निकलो उसके बराबर निकलो ताजो तासरमी ना कौन सा दमी खबर को सुनो रोजमाती पटेल की सचल कीगी बोलो सचल कीगी दुआ खुदा सो करे खबर ये अल्लाह ताला सके अल्लाह अकबर खबर तभी रोजमाती पटेल की ज़बान आप सके पर जमात की बाहर एक तार के वक्त दरो जमाती बाबा की रोजाना समारा 10 लाख जहन्नमियान तो जहन्नम में उपासी जन्नत देता है
सारे पाकिस्तान के माला देश फौजी ने पूरा करी दा जालिमान वो दा प्रीति ना कल ये खुद खपना कल वो खुद खपना कि रोजाना 10 लाख फौजी देश कल पूरे पसुक के तासु बयान खता शोना बयान कल पूरे जो केशा 90 लाख सुमरा उस पता नहीं मैथमेटिक्स चावी ने रियाजी चावी ने मैथ्स चावी ने करी की जो के लिए ताजा मशहूर था क्लास की क्यों सुमराशी 3 करोड़ जहन्नमियां ज़माना पदी मुबारक में इसके जहन्नम में बस चलाते और द अख्तर पश्मा पे दूर चंची सुन 4 करोड़ जहन्नमियां ज़माना पदी मियाश की रमजान की द जहन्नम में बस जन्नत दाखिल चाहे वली ना समझना माते ज़का कि द रोजे मियाश द मोहब्बत मियाश द रोजे मियाश द उल्फत मियाश द रोजे मियाश द प्यार मियाश द रोजे मियाश द मिनी मियाश द रोजे मियाश द अखवत मियाश द रोजे मियाश द भाईचारे मियाश द हां रोजे मियाश द रूही मियाश द रोजे मियाश द सुलह मियाश द ज़माना पदी मियाश की जहन्नमियां सब लोगों पर पुख्तुना तो मामूली खबर अखबार में इसके वरानी जनाब लोग अगर तुम वली में की कौन मसले पुख्ताना हो गए तुम्हारा गैरती पुख्ताना है तुम्हारा कड़ा गिरे पुख्ताना है चाचा प्यार पाती चाचा और पाती चाचा और सरन लगी चाचा तोड़ सरन लगी सदा से ज़माना को किस्सा कोई प्यार से मिलने लगी इश्ता की निश्ता फरिश्तों यार हम तेरे रिश्ता को फरिश्ते ना नकरा इनाम लगे हम खादी खाता पुख्ताना दे के तकड़ेगी हम खादी खाता रश खाता और पुख्तुना ज़माना पर रमजान की जहन्नम से रोग गई खबर में से लोग बकार कर बकार शक खुद और हबई खुशालेगा कमर दर हबई खुशालेगा कतोर दर हबई खुशालेगा कि गवर्नी दर हबई खुशालेगा करम दर हबई खुशालेगा दर हबई खुशालेगा मोहम्मदुर रसूलुल्लाह दर हबई द प्राण दर फरमा गया होगा ता कादिरान फरमा गया होगा हां ता यहूदियन फरमा गया होगा स्ता पैगंबर स्ता खबरी स्ता नबी स्ता खबरी हां तो परिंदर गैरत के तब मोहम्मदुर रसूलुल्लाह गैरत को तब पाटे गैरत के तब बखर में तो गैरत हो लगा स्ता क़यामत पर पुख्तुना वाया लीडर बने पकाने के पैगंबर बने पकाने के बोलो लीडर को पकाने के पैगंबर को पकाने लीडर को पकाने के पैगंबर को पकाने पैगंबर बने पकाने के हां कदर लोग में लोग पकाने के पकाने ये पैगाम ना रावड़ी बस के दुश्मन हाथ में so the international हाथ में को the खैबर पुख्तनख्वा डिप्टी सेक्रेटरी सदर नवाबिया नायब सदर जनरल सेक्रेटरी डिप्टी सेक्रेटरी टूल खैबर पुख्तनख्वा के सदर हाथ में यो पैगाम स्तासो बने के दरबार दादा हाथ में बहुत मसला ज़माना ईमान मसला द हाथ में बहुत मसला ज़माना पहचान मसला द हाथ में बहुत मसला ज़मा उस्ताद पैगंबर द असमत मसला ज़माना पैगंबर द ज़ात मसला द हाथ में बहुत मसला इज्तिमाई मसला दोना पुख्तुना और पकम जवाब की पकम तंजीम की कम पाटे की ज़माने सारा सरा रुस्कार निशा सुसे न कलाम मुसलमान करंदा पुख्ताना करंदा बाटो वाला करंदा मजहबी जमातुल वाला दा हाथ में बहुत द पैगंबर बसा नहीं होगी मतलब ये होगी तो पर से बात की भाई बल सबाती दी कम पाकिस्तान से ला इलाहा इल्लल्लाह कुनुम आजाद पुख्तुना तो पाकिस्तान ज़मा पैगंबर महफूज ज़दा हाथ में बहुत पर हर चाहता जोले इसम राशिद हाथ में बहुत पर योश कदा चाहता लो एन बिसाई कदा चाहता लो मुस्लिम लीग साई कदा चाहता लो पी साई कदा चाहता लो पीटी आई साई कदा चाहता लो तबलीगी जमात साई कदा चाहता लो जमाती इस्लामी साई कदा चाहता लो जमीयत उलमाए इस्लाम बाकरो सीगुरो नुनगुरो शिगुरो साई कदा चाहता लो गैर अहले हदीस साई कदा चाहता लो गैर मुक़ल्लिदीन साई
چې کوم لیډر سره جنت ته ځي لاړ شه د قیامت پر ورځ به موږ ویلانو سره پاسو پته نه وي تاسو به چا سره پاسئ چا سره پاسئ هر سړی زه به خپل لیډر سره پاسم زه به خپل قاید سره پاسم ما ته فخر دی تاسو وایو عمران خان پاټې وړه د قیامت پر ورځ عمران خان سره پاسم زه چې ماټونه تنظیمونه پاټې نه ډزوم راډزوم خو د حق نامه د دفاع کې دفاع چاته مینه کوم ځکه ستا په دې پېښور کې یو هندو راپاڅېده او د هندو کانفرنس جوړ کړ او هندو زما په د پیغمبر په خاتمه خیرات کو او هندو وی چې د مسلمانانو پیغمبر په پاکستان کې محفوظ نه دی هندو راپاڅېد او د خاتمه اجتماع او کانفرنس جوړ کړ چې هندو زما په پیغمبر خیرات کوي زه د هندو پروګرام لا کوم سما زه به دې ته نه ګورم چې دا هندو وي زه به دې ته ګورم د هندو غیرت په چا کوي سبحان الله هندو غیرت په چا کوي ته جماعتونه ته ګورې تنظیمونه ته ګورې پاټو ته ګورې که محمد رسول الله ته ګورې پاکستان کې تحریک لبیک دا یو تحریک دی اگر چې زموږ د دیوبند پر هغه تحریک سره تعلق زموږ نشته اصلا یو بل تحریک دی خو زه تاسو دا وایم چې د اجتماعي سوچ وکړو د دغه تحریک مطالبه حق او سچ دي که نه دي حق او سچ دي که نه دي حق او سچ دي که نه دي دا د فرانس والا د پیغمبر په شان کې ګستاخي کړې د فرانس سفارتخانه ختمه کړه تعلقات ختم کړه سفیر ملک فرار کړه په حق دي که نه دي سنو دومره بلا تحریکونه دي دې وجې نه د ختم نوبت دفاع کوو انشاءالله دا د ختم نوبت دفاع د میاشت سنو دې وخت کې ما ورته ویلې خبرې باقي سنو زه په روژه کې 3 مطالبې کوم څو مطالبې دا د پخوانۍ میاشت ده کومه میاشت ده په دې ممبر خبرې به مو ویسئ موږ په دې ممبر دا مسله ډېر مشهور کړو چې د جنازې کټ له چا کنده ورکړه کوږه ورکړه او جو میت کا سهارا بنا او 40 قدم چې څوک د جنازې کټ سره لاړ الله ورته واړه ګناهونه ټول واپس سبحان الله زه وچاړم په دې زما د زړه درد دا دی कि मैं जब मैयत का सहारा बनूं जब मैं मरी सहारा जोड़ शम पारे को अल्लाह गुनाहों माफ करी फकत को वजीराबाद के लिए ज्वलती मुसलमान तो वजीराबाद के तो ज्वलती मुसलमान सहारा जोशी तो अखबर मस्जिद द इमाम नकारी से सहारा जोशी तो ये गरीब द बेवसा सहारा जोशी वाया द ज्वलती पर सहारा गुनाहों माफ की कर माफ की तो मरी कट लोगवर की तो मरी सहारा जोशी और पुख्तनो ये वता तो फिर आदत مړی چې شي د غم کور ته 3 ورځې روټۍ لیکې که نه لیکي خپل بس مطابق په دیچکي پتیله کې سره 15 پلیټه سالت درې څلور روټۍ لیکو که نه لیکو ډېره ښکلې طریقه ده دا هر ځای کې نشته ډېره ښکلې طریقه ده ډېره مزېداره طریقه ده خو زه جاړم په دې چې زه به د ګاونډي کور ته سالن روټۍ په هغه وخت کې لیږم چې زما د ګاونډي په کور کې مړ وشي زه به د ګاونډي خبر په هغه وخت کې اخلم کم کاکا په مر چې ته روټۍ لیږي که نه کیدای شي که دا کاکا ژوندی او د دې په کور کې باقي وي کیدای شي که دا کاکا ژوندی او د دې په کور کې نهاري وي د مسلمان د ګاونډي خبره اخیستل پکار دي که نه دي پکار او سوشل ورکر کې نه دلته د اسلامي تنظیم خو نشته شته بعض ځایونو کې تنظیمونه وي سوشل ورکرز के नाम पर खिदमत करने वाले सुनो मुसलमान मन मुसलमान हजत पूरा करी सो को पूरा करी सब बात एग्जांपल तास्तो वा چې کوم ما په یو مشکل کې ویل شو او پاکستان الله انقلاب را واست بخیر کې په محله کې وزیراباد کې ان شاء الله الله انقلاب راوړي ان شاء الله دلته یو ځانانه د وزیراباد کې ما ته په پښتو زه وزیراباد نه خبرې ما زه بیا مثال په تور عمومي خبر کوم مثال په تور د وزیراباد کې یو ځانانه ده د هغې په کور کې اوبه نشته کوهي نشته بور نشته د کمیټې نه دغه نشته دا زنانه د ګاونډیانو اوبه راوړي کوم کور ته چې دي په هغه کور کې دغه سالون نفسه ترما کوم هلکان چې په زور په لارو کوڅو کې اوړي د مجبورۍ نه د هغې نفسه ترما زه وایم که ته د خیرات پیسې راجمع کړې ته د صدقې پیسې راجمع کړې اور دې زنانه ته په کور کې وړوکې بور وکړو هینډ پمپ دې ولګوو او دې په پرده کې په حیا کې په کور کې اوبه ملاوي دي وایا دا صدقه ده که نه دا صدقه ده که نه دا خیرات څه په دیګونو کې دی
دا خیرات سره پرونو کې دی خو المیدا د کنه د پیسې ته فقیر مسکین له ورکړه کنه په دې کې نوم دي او د دیګونو دا کرام دا د موټر وینه ورو هغه کوم کرامدار سم کرامدار الحمدلله مو خیرات نه تاسو ته خیرات خور ګلای فخر سره وای مو ټول یا خیراتونه وای کوي وای کنه مدرسې په خیرات چلیږي پس چلیږي مدرسې په خیرات مسجد په چاندا چلیږي مدرسې په خیرات چلیږي مگر پاکستان کې جون کې وجه کې د هیلث برخه شته د ایجوکیشن برخه شته د زراعت برخه شته د پورت لپاره برخه شته پولیس لپاره برخه شته مالا جواب راکړه په بجټ کې د مدرسو برخه شته ولو شته مدرسې په خیرات چلیږي موږ ټول مولیان په خیراتونو باندې مولیان شوي یو موږ ټول خیرات خالي یو خو واوره هغه د خیرات مدرسو ملا عمر پیدا کړو امریکې په درسان کړله ستا امریکا د خیرات خپرونه یې زه ټوکړه خورم زه وزیري ولو یریږي او خبرې چا نه یریږي ما چې بل د چا نه یریږي وی هوادارنا ام هوادار پلار دې د چا نه یریږي وی تاریدارنا ام تاریدار د چا نه یریږي وی د ایسیجونا ام ایسیجو د چا نه یریږي وی د آیچینا ام آیچی د چا نه یریږي وی د گورنرنا ام گورنر د چا نه یریږي وی د وزیر اعظم نا ام وزیر اعظم د چا نه یریږي وی د صدر مملکت نا ام صدر مملکت د چا نه یریږي وی د امریکې د ډونالډ ټرمپ نا ام ډونالډ ټرمپ د چا نه یریږي د مدرسې د طالبان ټوله دنیا د امریکې نه یریږي امریکا د دې خرڅارو طالبانو نه یریږي دا د مولا زور نه لیدلي د مولا زور امریکې تسلیم کړی دی په دوحه قطر کې د مولا عمر مریدانو ته سمیع کلام بس تحیاتو کې وایه امریکا ناسته وکړه نه ناسته هغه ټولو پښتوره ته په قطر کې امریکا ناسته وکړه نه ناسته پولو پوله دې وجې نه د ختم الوقت دفاع کول د غمخوارۍ میاشته او که مسلمان د مسلمان دا ټوټویر نه لګوي که مسلمان د مسلمان دا حاجت نه پوره کوي بیا به دا حاجت انجیوز پوره کوي پولو زه ته پوره حقایق وایم څوک یې پوره کوي بیا به انجیوز راځي بیا به څوک راځي ناجي صاحب ما ته دا مو وایي چې راځي به وایي انجیوز راغلي دي وایه ستا وزیر باد انجیوز راغلي که نه دي راغلي شنو راغلي که نه دي راغلي صاحب به د لارو کوڅو کې هینډ پمپ لګولې که نه دي لګولې تا نه په هینډ پمپ ایمان واخیسته تا نه په آبي زمزم ایمان واخیسته تا نه په کجورو باندې ایمان واخیسته پلېټینونه جوړ کړي شامټون پکې تکې شامټون پکې تکې او یو چیز به تا نه انجیوز جوړوي دا د مسلمان حاجت به څوک پوره کوي مسلمان څوک به پوره کوي ما یو مشن شروع کړی الحمدلله په ډېرو ځایونو کې روان شو شعبان او رمضان کې خلک زکات ورکوي که نه ورکوي تاسو ته پته ده پیغمبر په دور کې د زکات طریقه څه وه بولو وزیر آباد دی د وزیر آباد د زکات پیسې به د امام ته راجمع شي چا نه چې څومره سرمایهدار مالداره خلک دي پیسې به دله راجمع کړي بیا په دې وزیر آباد کې چې کوم غریبانان دي د وزیر آباد په غریبانانو به هغه د زکات پیسې ولګي بل جومات کې به هلته راجمع شي په هغه محله کې بیا د یو کونسل په سطح باندې بیا د سندې د تحصیل په سطح باندې بیا د سودې په سطح باندې چې ټولو ځایونو کې دې ترتیب سره زکات او په خپل خلکو کې نږدې باندې لګېدو شروع شي په دې ملک کې به امن راځي کله به راځي راځي کله به راځي ما ته پته نشته چې په وزیر آباد کې کوم مالدار دي خو دا امام یې پېژني وایي پېژني که نه پېژني مالدار به چې پېژني او چې کوم مستحق د زکات دی هغه به پېژني چې مسجد واه مسجدات